हमारे इस चैनल शशि ऑफिशियल को लाइक, शेयर, कमेंट और सब्सक्राइब करें। साथ ही साथ बेल आइकन बजाएं ताकि हमारी वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे। Recording by Shashi Official. अपना मोरब से कटावलू हसबजी ऐसे बंद भइला ह कबजी। अपना मोरब से कटावलू हसबजी ऐसे बंद भइला ह कबजी। दिमाग जराबा मोहत बंद भइला ह कबजी। मिलजुल के काम कइला में काबाबे बोली दिक्कत। पलंग पर भौजी तू सुतत रहलू भैया रहले खटका। तू ही देखत रह का बैठ के तना मिलजुल के काम कइला में काबाबे बोली दिक्कत। पलंग पर भौजी रहल तू सुतल भैया रहले खटका। उल्टा पुल्टा जनी बोली रुआ ढेर जनी करी लबला बजी ओए छिला अपना मोरब से कटावलू हसबजी ऐसे बंद भइला ह कबजी। अपना मोरब से कटावलू हसबजी ऐसे बंद भइला ह कबजी। देखो दिमाग खराब मत करो। Recording by Shashi Official. अर्जुन शर्मा मरजी से अपना खाना रहले बनावत। देखल रहनी जंगला से एक दिन मुँह में रहल खियाब। हाँ तो हमरा सुन ला तब बोला अर्जुन शर्मा मरजी से अपना खाना रहले बनावत। देखल रहनी जंगला से ससी भैया रहल खियाब। ताना जानी मारी रुआ से हम तो लड़बजी चुली फूको अपना मोरब से कटावलू हसबजी ऐसे बंद भइला ह कबजी। अरे चुप रह। अपना मोरब से कटावलू हसबजी ऐसे बंद भइला ह कबजी। Recording by Shashi Official.